काबिल एहतराम मुझा इस्लामी भाइरो, नमाज से मुतालिक एक मसलो। गुज़श्ता दफ़े मूं अर्ज़ कयो रुकूअ जो तरीक़ो। तो रुकूअ के सुन्नत के मुताबिक अदा करण घुर्जे। रुकूअ खां बाद में क़ौमा है। रुकूअ खां बाद में मथे बीजे तो इनके क़ौमा चइबो आहे। तो उनमें इहो क़ौमा वाजिब आहे, जंहिंजो तरीक़ो इहो आहे त जॾहिं माण्हू रुकूअ मां उथे समी अल्लाहु लिमन हमिदा चई बिल्कुलु सिधो थी बीहे। बाज़े माण्हू सिधो थी कोन बीहंदा आहिनि, बल्कि झुकंदे झुकंदे सजदे में हलिया वेंदा आहिनि। त क़ौमा वाजिब रहिजी वियो ऐं वाजिब के छॾण सां, ॼाणी बुझी छॾण सां नमाज़ फासिद थिए थी। इन जी तलाफ़ी सजदे सहव सां नथी थी सघे। सजदे सहव सां तलाफ़ी तॾहिं थिए थी जॾहिं का भुल हुजे या तख़ीर हुजे। हिते आदत हूंदी आहे बाज़ माण्हुनि जी त हू सजदे में वञण में तकड़ कंदा आहिनि ऐं क़ौमा सही तरह सां कोन कंदा आहिनि। क़ौमा अहिड़े तरीक़े सां थिए जो हर उज़्व पंहिंजी जाइ ते अची वञे, बिल्कुलु सिधो थी बीहे, नज़र सजदे जी जाइ ते हुजे ऐं बिल्कुलु सिधो थी वञे। बाज़ रिवायतुनि में अचे तो पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जेतिरो रुकू कंदा हुआ, जेतिरो वक़्तु रुकूअ में संदन वक़्तु लॻंदो, तक़रीबन ओतिरो ई वक़्तु क़ौमा में लॻंदो। चुनाचे बाज़ दुआऊं भी पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खां मनक़ूल आहिनि। रब्बना लकल हम्दु हम्दन कसीरन तय्यबन मुबारकन फ़ी लिमा तुहिब्बु व तर्ज़ा। अहिड़े तरीक़े सां रब्बना लकल हम्दु मिल अस्समावाति वल अर्ज़ि व मा बैनहुमा व मिल मा शित बिशैइन। तो ज़ाहिर आहे त जॾहिं इहे दुआऊं पढ़बियूं त इन में वक़्तु लॻंदो। त क़ौमा अगरचे को सिधो थी बीठो बि, पर हर उज़्व पंहिंजी जाइ ते कोन बीठो, सिधो बि यकदम हलियो वियो, त अहिड़ी सूरत में बि क़ौमा अदा नथो थिए। बल्कि क़ौमा तॾहिं अदा थींदो जॾहिं बिल्कुलु सिधो थी बीहे बि ऐं कुझु लम्हा इन हालत में रहे, तॾहिं क़ौमा अदा थींदो। पर बीहण शर्त यकदम हेठि हलियो वियो, त अहिड़ी सूरत में क़ौमा जेको मतलूब आहे सो अदा कोन थींदो। अल्लाह ताला असांखे सुन्नत जे मुताबिक़ नमाज़ अदा करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।